ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मे नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरदतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावहा। दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मे नमः। ॐ ताम् आवह जातवेदो लक्ष्मीमनवगामिनीं यस्यां हिरण्यविन्देयं गामश्वं पुरुषानहं। दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मे नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ अश्वपूर्वामृतमध्यामस्तिनाथप्रबोधिनीं श्रियं देवीमुपभजे श्रीरमादेवी च शताम्। ॐ दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मे नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ कांसोऽस्मितां हिरण्यप्राकारां अरद्रां ज्वलन्तीं त्रितां तर्पयन्तीं पद्मे सदां पद्मवर्णां तां यहोपभजे श्रियम्। दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मे नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ चन्द्रां प्रभासां यशसाद्बलं दीं ह्रियं लोके देवजुष्टामदारां तां पद्मिनीं शरणमहं प्रपद्ये अलक्ष्मीर्मेण शतां तां वृणे। दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मे नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतितपरोक्षोऽथ बिल्वः तस्य फलानि तपसा न दन्तो मायान्तराजाश्च बाह्या लक्ष्मीः। दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मे नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ उपैतमां देवसखा कीर्तिश्च मुनिनासः राधुरभूतोऽसुराशस्मिं कीर्तिं वृद्धिं ददातु मे। दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मे नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ क्षुप्तिपासामलां ज्येष्ठाम् अलक्ष्मीं नाशयाम्यहम् अभूतिं समृद्धिं च सर्वाण्यरुणधमे गृहात्। दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मे नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ गन्धद्वारां नित्यपुष्टां गरीषिणीं ईश्वरीं सर्वभूतानां तां यहोपभजे श्रियं। दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मे नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ मनसकाममाकूतिं वाचसत्यमशीमहि पशूनां रूपवन्यस्य मयि श्रीहृतां यशः। दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये
प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतेव शुभान् ददासि। ॐ करदमेन प्रजाभूता मयि सम्भवकरदमा श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनीं दारिद्र्यदुःखभयहारणिका त्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतेव शुभान् ददासि। ॐ आपस्सृजन्तु स्निग्धानि चिक्लीतपसमे गृहे नित्यदेवीं मातरं श्रियं वासय मे कुले दारिद्र्यदुःखभयहारणिका त्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभान् ददासि। ॐ आर्द्रां यः करणीयष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावः दारिद्र्यदुःखभयहारणिका त्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभान् ददासि। ॐ आर्द्रां पुष्करणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावः दारिद्र्यदुःखभयहारणिका त्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतेव शुभान् ददासि। ॐ ताम् आवह जातवेदो लक्ष्मीमनवगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभूदङ्गावो दास्यो शुभान् विन्ध्यजं पुरुषानहं दारिद्र्यदुःखभयहारणिका त्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभान् ददासि। ॐ यश्चिप्रजतो भूत्वा जुहुजाता जमन्वहं सूक्तं मञ्चदशरथं च श्रीकामः सततं जपेत दारिद्र्यदुःखभयहारणिका त्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभान् ददासि। ॐ महालक्ष्मीदेव्यार्पणमस्तु। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभान् ददासि। ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरथतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावः दारिद्र्यदुःखभयहारणिका त्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभान् ददासि। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ताम् आवह जातवेदो लक्ष्मीमनवगामिनीं यस्यां हिरण्यविन्देयं गामश्वं पुरुषानहं दारिद्र्यदुःखभयहारणिका त्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभान् ददासि। ॐ अश्वपूर्वामृतमध्यामस्तिनाथप्रबोधिनीं श्रियं देवीमुपभजे श्रीरमादेवी च शताम्। ॐ दारिद्र्यदुःखभयहारणिका त्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभान् ददासि। ॐ कांसोऽस्मितां हिरण्यप्राकारामा अरद्रां ज्वलन्तीं तृतां तर्पजन्तीं पद्मे सदां पद्मवर्णां तां यहोपभजे श्रियं।
दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ चन्द्रां प्रभासां यशाद्बलं तीं ह्रियं लोके देवजुष्टामदारां तां पद्मिनीं शरणमहं प्रपद्ये अलक्ष्मीर्मेण शतां तां वृणे दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतितपरोक्षोऽथ बिल्वः तस्य फलानि तपसा न दन्तो मायान्तराजाश्च बाह्या लक्ष्मीः दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ उपैतमां देवसखा कीर्तिश्च मुनिनासः रादुर्भूतोऽसुराशस्मिं कीर्तिं वृद्धिं ददातु मे दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ क्षुप्तिपासामलां ज्येष्ठाम् अलक्ष्मीं नाशयाम्यहम् अभूतिं समृद्धिं च सर्वाण्यरुणधमे गृहात् दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ गन्धद्वारान्दराधरशां नित्यपुष्टाङ्गरीषिणीं ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपभजे श्रियं दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ मनसकाममाकूतिं वाचसत्यमशीमहि पशूनां रूपवन्यस्य मयि श्रीहृतां यशः दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ कर्दमेन प्रजाभूता मयि सम्भवकर्दमा श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनीं दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ आपसृजन्तु स्निग्धानि चिक्लीतपसमे गृहे नित्यदेवीं मातरं श्रियं वासय मे कुले दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ आर्द्रां यः करणीयष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावः दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ आर्द्रां पुष्करणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावः दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ ताम् आवह जातवेदो लक्ष्मीमनवगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभूदङ्गावो दास्यो शुभान् विन्देजं पुरुषानहं
दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वदन्या सर्वोपकारकरणा सदारद्रचित्ता ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषसन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभां ददासि ॐ यश्चित् प्रजतो भूत्वा जुहुजाता जमन्वहं सूक्तं मञ्चदशरथं च श्रीकामसततं जपेद दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वदन्या सर्वोपकारकरणा सदारद्रचित्ता ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभां ददासि ॐ महालक्ष्मीदेव्यार्पणमस्तु। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभां ददासि ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावः दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभां ददासि ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ ताम् आवह जातवेदो लक्ष्मीमनवगामिनीं यस्यां हिरण्यविन्देयं गामश्वं पुरुषानहं दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभां ददासि ॐ अश्वपूर्वामृतमध्यामस्तिनाथप्रबोधिनीं श्रियं देवीमुपभजे श्रीरमादेवी च शताम् ॐ दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभां ददासि ॐ कांसोऽस्मितां हिरण्यप्राकारामा अरद्रां ज्वलन्तीं त्रितान्तर्पजन्तीं पद्मे सदां पद्मवर्णां तां यहोपभजे श्रियं दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभां ददासि ॐ चन्द्रां प्रभासां यशसाद्बलं तीं ह्रियं लोके देवजुष्टामदारां तां पद्मिनीं शरणमहं प्रपद्ये अलक्ष्मीर्मेण शतां तां वृणे दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभां ददासि ॐ आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतितपरोक्षोऽथ बिल्वः तस्य फलानि तपसा न दन्तो मायान्तराजाश्च बाह्या लक्ष्मीः दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभां ददासि ॐ उपैतमां देवसखा कीर्तिश्च मुनिना सह प्रादुर्भूतोऽसुराशस्मिं कीर्तिं वृद्धिं ददातु मे दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभां ददासि ॐ क्षुप्तिपासामलां ज्येष्ठाम् अलक्ष्मीं नाशयाम्यहम् अभूतिं समृद्धिं च सर्वाण्यरुणधमे गृहात् दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता
ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ति स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ गन्धद्वारान्दराधरशां नित्यपुष्टाङ्गरीषिणीं ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपभजे श्रियं दारिद्र्यदुःखभयहरणिकात्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ति स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ मनसकाममाकुतिं वाचसत्यमशीमहि पशूनां रूपमन्यस्य मयि श्रीहृतान्यशः दारिद्र्यदुःखभयहारणिकात्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ति स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ करदमेन प्रजाभूता मयि सम्भवकरदम श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनीं दारिद्र्यदुःखभयहारणिकात्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ति स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ आपसृजन्तु स्निग्धानि चिक्लीतवसमे गृहे नित्यदेवीं मातरं श्रियं वासय मे कुले दारिद्र्यदुःखभयहारणिकात्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ति स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ आर्द्रां करणीयष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावः दारिद्र्यदुःखभयहारणिकात्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ति स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ आर्द्रां पुष्करणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावः दारिद्र्यदुःखभयहारणिकात्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ति स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ ताम् आवह जातवेदो लक्ष्मीमनवगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभूदङ्गावो दास्यो शुभान् विन्देयं पुरुषानहं दारिद्र्यदुःखभयहारणिकात्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ति स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ यश्चिप्रजदो भूत्वा जुहुजाता जमन्वहं सूक्तं मञ्चदशरथं च श्रीकामः सततं जपेद दारिद्र्यदुःखभयहारणिकात्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ति स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ महालक्ष्मीदेव्यार्पणमस्तु। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ति स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरथतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावः दारिद्र्यदुःखभयहारणिकात्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ति स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ताम् आवह जातवेदो लक्ष्मीमनवगामिनीं यस्यां हिरण्यविन्देयं गामश्वं पुरुषानहं दारिद्र्यदुःखभयहारणिकात्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता।
ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ति स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ अश्वपूर्वामृतमध्यामस्तिनाथप्रबोधिनीं श्रियं देवीमुपभजे श्रीरमादेवी च शताम्। ॐ दारिद्र्यदुःखभयहारिणिकात्वधन्या सर्वोपकारकरणाय सदार्द्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ति स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ कांसोऽस्मितां हिरण्यप्राकारामा अरद्रां ज्वलन्तीं त्रतां तर्पयन्तीं पद्मे सदां पद्मवर्णां तां यहोपभजे श्रियं। दारिद्र्यदुःखभयहारिणिकात्वधन्या सर्वोपकारकरणाय सदार्द्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ति स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ चन्द्रां प्रभासां यशाद्बलं तीं ह्रियं लोके देवजुष्टामदारां तां पद्मिनीं शरणमहं प्रपद्ये अलक्ष्मीर्मेण शतां तां वृणे। दारिद्र्यदुःखभयहारिणिकात्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ति स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतितपरोक्षोऽथ बिल्वः तस्य फलानि तपसा न दन्तो मायान्तराजाश्च बाह्या लक्ष्मीः। दारिद्र्यदुःखभयहारिणिकात्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ति स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ उपैतमां देवसखा कीर्तिश्च मुनिना सह राद्रभूतोऽसुराशस्मिं कीर्तिं वृद्धिं ददातु मे। दारिद्र्यदुःखभयहारिणिकात्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ति स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ क्षुप्तिपासामलां ज्येष्ठाम् अलक्ष्मीं नाशयाम्यहम् अभूतिं समृद्धिं च सर्वाणि ऋणधमे गृहात्। दारिद्र्यदुःखभयहारिणिकात्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ति स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ गन्धद्वारान्दराधरशां नित्यपुष्टाङ्गरीषिणीं ईश्वरीं सर्वभूतानां तां यहोपभजे श्रियं। दारिद्र्यदुःखभयहारिणिकात्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ति स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ मनसकाममाकुतिं वाचसत्यमशीमहि पशूनां रूपवन्यस्य मयि श्रीहृतां यशः। दारिद्र्यदुःखभयहारिणिकात्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ति स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ करदमेन प्रजाभूता मयि सम्भव करदमा श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनीं। दारिद्र्यदुःखभयहारिणिकात्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ति स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ आपसृजन्तु स्निग्धानि चिक्लीतवसमे गृहे नित्यदेवीं मातरं श्रियं वासय मे कुले। दारिद्र्यदुःखभयहारिणिकात्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः
स्वस्ति स्मृतां मतिमतीव शुभां ददासि। ॐ आर्द्रां यः करणीयष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावः। दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषसन्तोः स्वस्ति स्मृतां मतिमतीव शुभां ददासि। ॐ आर्द्रां पुष्करणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावः। दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषसन्तोः स्वस्ति स्मृतां मतिमतीव शुभां ददासि। ॐ ताम् आवह जातवेदो लक्ष्मीमनवगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभूदङ्गावो दास्यो शुभान् विन्देजं पुरुषानहं। दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषसन्तोः स्वस्ति स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ यश्चिप्रजतो भूत्वा जुहुजाता जमन्वहं सूक्तं मञ्चदशरथञ्च श्रीकामः सततं जपेद। दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषसन्तोः स्वस्ति स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ महालक्ष्मीदेव्यार्पणमस्तु। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषसन्तोः स्वस्ति स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावः। दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषसन्तोः स्वस्ति स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ताम् आवह जातवेदो लक्ष्मीमनवगामिनीं यस्यां हिरण्यविन्देयं गामश्वं पुरुषानहं। दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषसन्तोः स्वस्ति स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ अश्वपूर्वामृतमध्यामस्तिनाथप्रबोधिनीं श्रियं देवीमुपभजे श्रीरमादेवी च शताम्। ॐ दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषसन्तोः स्वस्ति स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ कांसोऽस्मितां हिरण्यप्राकारामा अरद्रां ज्वलन्तीं त्रतां तर्पयन्तीं पद्मे सदां पद्मवर्णां तामिहोपभजे श्रियं। दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषसन्तोः स्वस्ति स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ चन्द्रां प्रभासां यशसाद्बलं तीं ह्रियं लोके देवजुष्टामदारां तां पद्मिनीं शरणमहं प्रपद्ये अलक्ष्मीर्मेण शतां तां वृणे। दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषसन्तोः स्वस्ति स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतितपरोक्षोऽथ बिल्वः तस्य फलानि तपसा न दन्तो मायान्तराजाश्च बाह्या लक्ष्मीः।
दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ दुर्गे स्मृता हर्षिभेति विशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतिपशुभान् ददासि ॐ उपैतमां देवसखा कीर्तिश्चमनिना सह राद्रभूतोऽसुराशस्मिन् कीर्तिं वृद्धिं ददातु मे दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ दुर्गे स्मृता हर्षिभेतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभान् ददासि ॐ क्षुप्तिपासामलां ज्येष्ठाम् अलक्ष्मीं नाशयाम्यहम् अभूतिं समृद्धिं च सर्वाणि ऋणधमे गृहात् दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ दुर्गे स्मृता हर्षिभेतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभान् ददासि ॐ गन्धद्वारान्दराधरशां नित्यपुष्टाङ्गरीषिणीं ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपभजे श्रियं दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ दुर्गे स्मृता हर्षिभेतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभान् ददासि ॐ मनसकाममाकुतिं वाचसत्यमशीमहि पशूनां रूपवन्यस्य मयि श्रीहृतान्यशः दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ दुर्गे स्मृता हर्षिभेतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभान् ददासि ॐ कर्दमेन प्रजाभूता मयि सम्भवकर्दम श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनीं दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ दुर्गे स्मृता हर्षिभेतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभान् ददासि ॐ आपसृजन्तु स्निग्धानि चिक्लीतवसमे गृहे नित्यदेवीं मातरं श्रियं वासय मे कुले दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ दुर्गे स्मृता हर्षिभेतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभान् ददासि ॐ आर्द्रायः करणीयष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावः दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ दुर्गे स्मृता हर्षिभेतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभान् ददासि ॐ आर्द्रां पुष्करणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावः दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ दुर्गे स्मृता हर्षिभेतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभान् ददासि ॐ ताम् आवह जातवेदो लक्ष्मीमनवगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभूदङ्गावो दास्यो शुभान् विन्देजं पुरुषानहं दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ दुर्गे स्मृता हर्षिभेतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभान् ददासि ॐ यश्चिप्रजदो भूत्वा जुहुजाता जमन्वहं सूक्तं मञ्चदशरथं च श्रीकामः सततं जपेद दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ दुर्गे स्मृता हर्षिभेतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभान् ददासि ॐ महालक्ष्मीदेव्यार्पणमस्तु।
ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरदतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावः। दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ताम् आवह जातवेदो लक्ष्मीमनवगामिनीं यस्यां हिरण्यविन्देयं गामश्वं पुरुषानहं। दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ अश्वपूर्वामृतमध्यामस्तिनाथप्रबोधिनीं श्रियं देवीमुपभजे श्रीरमादेवी च शताम्। ॐ दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ कांसोऽस्मितां हिरण्यप्राकारामा अरद्रां ज्वलन्तीं त्रतां तर्पयन्तीं पद्मे सदां पद्मवर्णां तामिहोपभजे श्रियं। दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ चन्द्राम्प्रभासां यशाद्बलं तीं ह्रियं लोके देवजुष्टामदारां तां पद्मिनीं शरणमहं प्रपद्ये अलक्ष्मीर्मेण शतां तां वृणे। दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतितपरोक्षोऽथ बिल्वः तस्य फलानि तपसा न दन्तो मायान्तराजाश्च बाह्या लक्ष्मीः। दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ उपैतमां देवसखा कीर्तिश्च मुनिना सह रादुर्भूतोऽसुराशस्मिन् कीर्तिं वृद्धिं ददातु मे। दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ क्षुप्तिपासामलां ज्येष्ठाम् अलक्ष्मीं नाशयाम्यहम् अभूतिं समृद्धिं च सर्वाणि ऋणधमे गृहात्। दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ गन्धद्वारां नित्यपुष्टां गरीषिणीं ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपभजे श्रियं। दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ मनसकाममाकूतिं वाचसत्यमशीमहि पशूनां रूपवन्यस्य मयि श्रीहृतां यशः। दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये
प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतेव शुभां ददासि। ॐ कर्दमेन प्रजाभूता मयि सम्भवकर्दमा श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनीं दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतेव शुभां ददासि। ॐ आपस्सृजन्तु स्निग्धानि चिक्लीतवसमे गृहे नित्यदेवीं मातरं श्रियं वासय मे कुले दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ आर्द्रां यःकरणीं यष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावः दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ आर्द्रां पुष्करणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावः दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतेव शुभां ददासि। ॐ ताम् आवह जातवेदो लक्ष्मीमनवगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभूदङ्गावो दास्यो शुभान् विन्देजं पुरुषानहं दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ यश्चिप्रजदो भूत्वा जुहुजाता जमन्वहं सूक्तं पञ्चदशरथं च श्रीकामः सततं जपेद दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ महालक्ष्मीदेव्यार्पणमस्तु। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरथतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावः दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ताम् आवह जातवेदो लक्ष्मीमनवगामिनीं यस्यां हिरण्यविन्देयं गामश्वं पुरुषानहं दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ अश्वपूर्वावर्तमध्यामस्तिनाथप्रबोधिनीं श्रियं देवीमुपभजे श्रीरमादेवी च शताम्। ॐ दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वधन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभां ददासि। ॐ कांसोऽस्मितां हिरण्यप्राकारामा अरद्रां ज्वलन्तीं त्रुतां दर्पजन्तीं पद्मे सदां पद्मवर्णां तामिहोपभजे श्रियं
दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभान् ददासि ॐ चन्द्रां प्रभासां यशाद्बलं दीं ह्रियं लोके देवजुष्टामदारां तां पद्मिनीमीं शरणमहं प्रपद्ये अलक्ष्मीर्मेण शतां तां वृणे दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभान् ददासि ॐ आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतितपरोक्षोऽथ बिल्वः तस्य फलानि तपसा न दन्तो मायान्तराजाश्च बाह्या लक्ष्मीः दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभान् ददासि ॐ उपैतमां देवसखा कीर्तिश्च मुनिना सह रादुर्भूतोऽसुराशस्मिन् कीर्तिं वृद्धिं ददातु मे दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभान् ददासि ॐ क्षुप्तिपासामलां ज्येष्ठाम् अलक्ष्मीं नाशयाम्यहम् अभूतिं समृद्धिं च सर्वाणि ऋणधमे गृहात् दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभान् ददासि ॐ गन्धद्वारां नित्यपुष्टाङ्गरीषिणीं ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपभजे श्रियं दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभान् ददासि ॐ मनसकाममाकूतिं वाचसत्यमशीमहि पशूनां रूपवन्यस्य मयि श्रीहृतां यशः दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभान् ददासि ॐ कर्दमेन प्रजाभूता मयि सम्भवकर्दमा श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनीं दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभान् ददासि ॐ आपस्सृजन्तु स्निग्धानि चिक्लीतवसमे गृहे नित्यदेवीं मातरं श्रियं वासय मे कुले दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभान् ददासि ॐ आर्द्रां यः करणीं यष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावः दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभान् ददासि ॐ आर्द्रां पुष्करणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावः दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदारद्रचित्ता ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभान् ददासि
ॐ ताम् आवह जातवेदो लक्ष्मीमनवगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभुदङ्गावो दास्यो शुभानविन्दजं पुरुषानहं दारिद्र्यदुःखभयहारणिका त्वदन्या सर्वोपकारकरणा सदारद्रचित्ता ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषसन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभान् ददासि ॐ यश्चिप्रजदो भूत्वा जुहुजाता जमनवहं सूक्तं मञ्चदशरथं च श्रीकामः सततं जपेद दारिद्र्यदुःखभयहारणिका त्वदन्या सर्वोपकारकरणा सदारद्रचित्ता ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ दुर्गे स्मृता हर्षभीतिमशेषजन्तोः स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभान् ददासि ॐ महालक्ष्मीदेव्यार्पणमस्तु।